नंबर रहे पतिला ओकर कमर। एगो लड़की के दिहनी नंबर रहे पतिला ओकर कमर। एगो लड़की के दिहनी नंबर रहे पतिला ओकर कमर। लेके बारात जाई ढोल अउरी बाजा, होकर दुल्हा बनी है अंकित राजा। लेके बारात जाई ढोल अउरी बाजा, होकर दुल्हा बनी है अंकित राजा। भले भाग बाटे ओकर लमहार, एगो लड़की के दिहनी नंबर रहे पतिला ओकर